सभी दर्शकां नै बिमला दलाल की राम राम, छोटे बच्चां नै प्यार व आशीर्वाद। आज भाण भाइयो, ना कोई गीत ना कोई भजन, बड़ा बैक में जाण नै जी कर रहा है। जो दौर चाल रहा है, जो ट्रेंड है, ट्रेंड है यो छुट्टियां का, वो फलाणी गई, धकड़ी गई, बहू गई, भाभी गई, नणद आई, फूफस आई, बुआ आई, जिस तरह मैं भी आ रही हूँ, बताई थी मन्नै, अड़ै ही सूं, संडे ताईं अड़ै ही सूं, कोई दिक्कत नहीं सै, दाऊं रुक कर जाएंगे। तो आज मैं यूं बताऊंगी, हम जब पढ़्या करते ना, तो म्हारी छुट्टी किसी होया करती, के के करया करते, म्हारी के के जिम्मेवारी होया करती, और ईब म्हारी छुट्टी किसी कट्टै सै, यानी कि गर्मी की छुट्टी। ईब हमनै के करणा पड़ै सै, कित जाणा पड़ै सै, के जिम्मेवारी सै, के काम करणा पड़ै, उनका कंपैरिजन। पहले बताऊंगी, जब हम छठी, सातवीं, आठवीं, नौवीं, 10वीं ताईं, छठी तै 10वीं ताईं जब पढ़्या करते ना, तब म्हारी गर्मी की छुट्टी किसी हुआ करती। और फिर बताऊंगी ईब म्हारी गर्मी की छुट्टी किसी है। बहुत बढ़िया वीडियो, सुन के देखियो। बहुत बढ़िया, आपनै शायद बढ़िया लागेगी, वो तो मैं आप ही कह रही हूँ। बाकी बहुत इंटरेस्टेड है म्हारा बचपन, छुट्टियां का सारा हाल सुनाऊंगी, के के करया करते, के के खेल्या करते, कित जाया करते, फिर सुनाऊंगी बुढ़ापे का। सब तै पहले सातवीं आठवीं में लगा लो, छठी में तो ज़्यादा छोटे बच्चे हो जाए हम। जैसे ही छुट्टी होती, यो ट्रेंड ना होया करता, अक मामा कै जाएंगे, मामा कै जाएंगे ना, यो घणा मामा कै आणा जाणा किसे का भी नहीं था, बहुत कम जाया करते। क्यों? जमींदारी का काम था, छुट्टियां की कौन बाट देखा था? माँ लेके थोड़ी जाया करती भाई, उसकी ड्यूटी थी, वा चालेगी, म्हारी छुट्टी होगी तो जाएगी। जमींदारी के अनुसार अपना काम देख्या करते। किसे नै फुर्सत ना थी, अक छुट्टी होगी, बाळकां नै लेके मामा कै चालां। के हो गए, दो चार दिन के बच्चे ले गए, बागड़ में मामा थे, उड़ै पील प्याल खाण ताईं छोड़ आया करते। माँ घाट डट्या करती, कम डट्या करती, क्यों जमींदारा था। देखो, मैं अपनी बताऊँ हूँ, तकरीबन इसा ही हुआ था भाई, सब जमींदारे पे डिपेंड करें थे, जमींदारे पे निर्भर थे। अपना ब्योंत देख्या करते, पैर उठ्या ना उठ्या, गेहूं कढ़ गए ना कढ़ गए, न्यू ना देखे थे। अक ईब छुट्टी हुई, बैग तैयार करया, चालो। यो इब छुट्टियां का रिवाज इब होया जाण का। हाँ, जब भी जिसा भी ब्योंत होया था, बल्कि छोरियां न्यू कहा थे, "लामणी आ रही सै, थारी होगी हो तो आजा, म्हारी भी करवा जा।" लामणी लुमणियां की इनकी बात होया करती, ना के न्यू होया करती, छुट्टी होगी, बैग बांध के आ जाओ, भाभी उड़ै जाएगी, ना, ऐसा कोई चक्कर नहीं था। मामा कै हम बहुत घाट जाया करते, सब बहुत कम जाया करते, कोई सी बात नहीं थी। और हम के करया करते उड़ै, क्यूकर उदमस्त आ रहा करते। सब तै पहले 5, 7, 10 जिसी म्हारी गैल पढ़्या करती ना, सारी इकट्ठी हो जाती। 9 बजे, 10 बजे काम, थोड़ा बहुत हमनै काम में भी हाथ बटाणा पड़ा था, जमींदारा था ना, जाए आली की रोटी दिया, यो पूली लिया, और जी, वो एक आधा पाणी का ठा लिया, यानी कि मटकी भर के ल्याणा, टोकणी भर के ल्याणा, या ड्यूटी भी आती, पाणी ले आते, कुएं पर तै कती खींच के, चार पांच जन भाजे भाजे ले आया करते, फिर अपना काम कराएं। म्हारै जल्दी यार आ करती, 4-5 दिन में जितना काम दे रखे, सरकारी स्कूलां में पढ़्या थे, शायद या तो पर कह देते, अक मान ले, 35-40 दिन की छुट्टी है, 40 सुलेख इंग्लिश की, 40 हिंदी की लिख के ले आइयो, इतनी प्रश्नावली करके ले, म्हारा साधारण सा काम होया करता। हमने सोचा थे बैठ के कट्ठी, तकरीबन छोरी म्हारे घर आ जाया करती, और सब बैठ के उड़ै कट्ठी काम नै खेंचे जाते फटाफट, फटाफट। मन्नै इतनी कर ली, तन्नै इतनी, इमला बोल्या करते, इमला। और भाई लिखाई जो करया करते सुलेख, पहले उननै पूरी करते, फिर भाई मैथ में लाग जाते, जिन्हां हम हिसाब कह्या करते। एक प्रश्नावली करके उठांगे, दो प्रश्नावली काढ़ के उठांगे, तीन प्रश्नावलियां के सवाल करके उठांगे, न्यू राख्या करते। 5 दिन में, ज्यादा ज्यादा 6 दिन में उस काम नै पूरा करके और धर के वो बस्ते नै, म्हारे बस्ते होया थे, बैग ना होते, धर के वो बस्ते नै, जब छुट्टी बंद होती ना, कल जाणा है, खत्म हो जाती, जब संभाल्या करते। हमनै फिर कोई ना कहा था, पढ़ ल्यो ना कहा, फ्री थे, घणे उसमें ना लागे रहा करते, पढ़ाई, पढ़ाई ना, घर क्यां नै फुर्सत थी जानती, ठीक से ना अपना काम करना था, कर लिया पूरा। फिर मारते भाई एड कती, तड़के थोड़ा बहुत घर क्यां नै बहका के उनका काम कुम करके और कट्ठी होकर पांच सात जणी के तो चले जाते खेतां में। खेतां में चले जाते कट्ठे होकर, एक आधा, एक आधा पेड़ आम का होया करता, वो कच्ची आम भी लाग जाया करती। पेड़ पे इस तरियां चढ़्या करते, जणू आज सीढ़ी पे भी ना चढ़ते। इब तो सीढ़ी के पैड़काले में चढ़ण के भी चोर हो गए। उस स्पीड तो पैड़काले में भी ना चढ़्या था, जीने में भी, जिस स्पीड तो पेड़ पर चढ़्या करते। एक दो जनी ऊपर चढ़ गई, दो तीन जनी अपने नीचे झोली पसार रही सै, कच्ची पक्की जिसी थ्या जाती हुई अम्बी, उनकी झोली कम है। ये तो एक आध बार का होया था, भय भी होया था, कदे मालिक आ जाओ, ताऊ आओ सै, फलाना आओ सै, ऊपर तो देखे जाते, दूर तो दिखता तो उतर कर भाज लेते। फिर एक भी बारिश हो जाती तो नीमा का निम्बोली, नीम का पेड़ हो, उसके निम्बोली पाक जाया करती। आजकल तो लागे ही बहुत कम है, वातावरण खराब हो गया, प्रदूषण हो गया, के चक्कर है। पहले तो भाई एक बारिश होते ही निम्बोली कती पीली, और उन हम इतने राजी होकर खाते जिसे आज दशहरी अम्मा नहीं ना खाते। सच्चाई है, मुंह भर भर का गुठलियां का न्यू कहते, बता कितनी सै गिण, गिणती वा बता, कहती 100, पामती कम बत्ती, फिर वा हार जाती। मैं तो भाई पेड़ पे इसी कसूती चढ़्या थी, बंदर भी नहीं चढ़े। पेड़ पर का चढ़ती, झरनी कहा करना जी ने, झरनी नीचे लटकी रहा करे, उन न पकड़ कर जब डाक मारा करती, कदे पेड़ के ऊपर का नहीं उतरी, एक तो बेकार हो गया। फिर भाई हो जाया करते बाण भाइयों लेसवे, बालकां ने शायद ना बेरा, हमारी बड्डी स्याणियां ने बेरा, बड़े सुनहरी कलर के तिकोने से, चकोने से, चोंचा आले, पीले, और उसमें ऐसा लेसदार पदार्थ होता है जैसी ये आजकल चिपकाउन की गुलदानी हो, हाँ, फेविकोल हो ना, उससे भी कसूता वो होया करता। हड्डी बहुत मजबूत हो उससे, कदे भी कमजोर ना हो, जिब हमारी ठीक ठाक चाल रही सै। वे लेसवे खाते, उनका टेस्ट भी बहुत बढ़िया होया करता, चपचपा सा वो होया करता, उसमें बहुत मीठे होया करते, कत्ती पीले सुनहरी रंग के। पेड़ कम पाया करते, पर चाहे कितनी दूर होता भाई, हम जरूर पहुंच जाया करते उस पेड़ पर, चलो लेसवे जाएंगे। आमती आणा नहर में मारते डाक, नहर आ रही होती, नहर में नहा के जरूर आते, 1-1.5 घंटा लौट के फिर न्यू सोचते भूख सी लाग गई, फिर अपना घरां। फिर अगले दिन की प्लान बनाते। अक म्हारे उसमें एक वो था जोड़ भाई, नाम भी भूल गई, ककराली, उस तो ऊपर ने घणा ए जंगल सा पड़ा था, उसमें पेड़ थे जाटी जिसने कहा कर उसके, जाटी के पेड़, उनमें झींझ लग जाती। पहले तो सींगरे से कच्चे होया कर हरे, उनकी सब्जी भी बना लिया करते, और जब पक जाती ना तो जिसा पार्ले का बिस्कुट हो ना, ऐसा टेस्ट आया, तो कट कट टूटा करती, बड़े चाव तै खाया करते। एक आधा उड़ै आमते तो जोड़ था, जोड़ के ऊपर था पीपल का पेड़ और बड़ का पेड़। ऊपर बरमंटी खाते, पीपल का लाग्या कर बरमंटी छोटी छोटी नीचे पड़ी पामती, बड़ी मीठी। और गुल्लर का पेड़ जो हो ना, उसका गुल्लर जो लाग्या करते फल, उसने भी गुल्लर कहा करते, बड़ का पेड़, बड़ के पेड़ का जो लाग्या करते मोटे मोटे कंचे थे, मोटे मोटे गुल्लर होया करते, उसमें छोटे छोटे कुछ जनावर से भी उड्या करते, उनने काट देते और खा लेते, खट्टे मीठे बहुत बढ़िया होते। कति भाई नरे विटामिन ले रहे सां, हमने नहीं बेरा था जब इनमें कुछ है, लेकिन उनमें बहुत कुछ था। फिर जब जून का महीना जा लेता, बारिश अच्छी हो जाती, ज्वार बाजरे ऊपर न हो जाते, तो उनमें लाग्या करती, ज्वार में बाजरे में गेर दिया करते फूट कचरियां की, पीली पीली होया कर, खट्टी मीठी सी, उनमें ढूंढते, कचरी ढूंढते हुए, फूट ढूंढते, उनने खाते। फिर बाजरे में मूंग गेर दिया करते, जो मूंग की दाल होया करे, ये मूंग का बीज गेर दिया करते, और मूंग में किते किते जाम जाया करती, उनकी इतनी बड़ी बड़ी फली होया कर मूंग की, हरी, उसमें कच्चा दाना हो है मूंग का, उसने तोड़ तोड़ कर न्यू करके, घणी कच्ची होती तो न्यू ही खा जाते सुधा छिलके, और ना तो उनने काढ़ काढ़ कर उनके बीज, मूंग की दाल ने, मूंग ने खाया करते। देख लो उनमें कितने विटामिन हो। काम की जो जिम्मेवारी होती, वो काम भी कराते। सांझ के न्यू कहते कि गोसे लेने सै, घेर में तो थेपड़ी लेनी सै, सब डाल के आते। मन्ने तो खरी से काम तो करे कोन्या, क्योंकि कई भाभी आ रही थी और कई भाण भूण थे, माँ थी, ना नंबर पड़ा करता। बाकी और न्यू कहा थी, जीजी गोबर गेर का आवांगे सांझ का, गोबर गेर आमती भाई के इनके में और खेत में तो के में ल्याणा होता, वो ले आमते, फिर चल पड़ते। और गर्मी के मौसम में भाई सब तै बड्डा बहम था जोड़ में और नहरां में नहाण का। नहर नहीं आ रही होती तो जोड़ इस टाइम थोड़ा सा सूख जाए थे, पानी कम रहा करता, फिर भी एक जोड़ इसा था, उनमें 12 मास बहुत बढ़िया पानी रहा था, अच्छी दूर जाते, घाम के मजलते और फिर जाके उस जोड़ में लौटते। पैड़ी थी ऊंची ऊंची, उन पर तो डाक मारया करते गद्दा ए गद्दा, न्यून तो न्यून जोहड़, न्यून तो न्यून पार करया करते तैर के उसने। कसूते ढाल तैरया करते, ऊंचे तो पेड़ पर चढ़ जाते, पेड़ पर तो डाक मारते, या शरत थी भाई नीचे तो जाकर गार ल्याओगे, गार काढ़ कर ऊपर ने न्यू दिखाते गार से, अक हाँ भाई मैं नीचे गई थी। चाहे कितना ही गहरा जोहड़ होता, खूब गहरे जोहड़ होया करते। फिर होड़ ला लेते, अक देखा कौन पहले पहुंचेगा, पार करते उसने, दूसरे किनारे पर जाते, फिर दूसरे पर तो फिर न्यून आ जाते। अर ये लत्ते पहरे रहा करते सलवार कुर्ते, कौन म्हारे ताई तीळ ल्या के दे था, कछने पछने ये हम ना पहरया करते, कौन पहरण दे था। अपना दूसरा कुर्ता सलवार ले जाते, या ले लत्ते लांडा ला देते, भाज लेते, ले जाते। थोड़े बड्डे हो गए तो कितना बदल लेते, ना तो भाई न्यू ही भाज आमते, घर ताई आमते इतना वो सूख के जाया करते। उड़े नाक पकड़ पकड़ के पाछे न मुंह न कर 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 मांग पाड़े जाते बेचारे, तो मेरी मांग पाटगी, मेरी मांग पाटगी। यो था हमारा बचपन। बहुत उछल कूद करया करते, बहुत घणी कते। और सांझ न सोणा म्हारा बूझ लोगे तो बूझो मना, बस के बताऊं। लाइट लुइट बहुत कम होया करती गामां में, एकाधे एकाधे घरां में होया करती। और थे जब भी कि अगर थी तो पंखे भी ना होया करते, कूलर एसी की तो बात छोड़ो, हमने बेरा भी ना था उस टाइम एसी किसा हो सै, कूलर का भी वारी बेरा पट्या था। सांझ ने जब कई इकट्ठे हो जाते, एक आधे तो बालक न्यून न्यून तो आए जाते, जब बिछा के बिछावणे, गुद्दड़, गुद्दड़ कहा कर जिन्हें, बिछावणे का, जो पुराणे कपड़ियां के बनाया करती, पुराणे लत्यां के म्हारी माँ सीम कर, उन्हें खोल सीम कर, उन्हें तागे घाल्या करती, बड़े बढ़िया हुआ करते, बिला खूज बिछाओ तो नरम और ओढ़ा तो गरम, और कोई ठा ले जाए म्हारे कैसी तो फूट जा करम। पर वो बहुत बढ़िया होया करते, कती नहीं चुभ्या करते। बिछा बिछा के गूदड़े छात पर, पक्की छात होती तो सारे बालक तीन चार घरां के, काका के, ताऊ के इकट्ठे होकर उन पर बोल मारया करते। हवा चालती जब इतनी बढ़िया लागती, अब बूझो मना। बस एक बार वा भूंडी लाग्या करती रात नै हमने, पैर ना उठ रहा होता ना, गेहूं का पैर जेठ ताई रह जाया करता, कई बार साढ़ ताई भी रह जाया करता, मतलब जुलाई ताई भी, और ना जून में तो जरूर रह जाया करता। जब रात ने न्यू कहते ना, जब हम पढ़्या थे, जब तो ट्रैक्टर पैक्टर तो आ गया था, पर वो गाया करते और बरसाया करते उन तवायां पे खड़े हो को तूड़े ने। जब न्यू कहते, "ए, बोला बाल चाल सै, चलो, छाज पकड़ाइयो।" भाई, छाज पकड़ाउन ले जाते, उड़े ऊंघे जाते, पकड़ाए जाते। ये काम तो करे ना हमने। पर जब हमने न्यू लागती, हवा क्यों चाल है, जब सोमते, जब तो नहीं जानते, म्हारा हवा लाग गया, हवा चाल है बहुत बढ़िया। और जब न्यू कहते ना, "चलो, छाज पकड़ाइयो," जब न्यू कहते, या बंद भी ना होती। मन मन में न्यू ए कोसे जाते के, "भगवान, या हवा बंद हो जाए, या बंद हो जा, जाके सो जावां।" रात दी बद न्यू कहते, "सो जाओ, आड़े सिल्ली पर खरड़ बिछा रख्या सै, हवा बंद होगी, चालेगी ना, जब फेर पकड़ाओगे, आओगे इतनी दूर तो उड़े ही पड़ रहे थे भाई, सो जाते।" म्हारा तो इसा तो बचपन था, ये म्हारे लाड थे। और आजकल, ईब आजकल की बूझ लो, और के हम भूल रही होंगी। और भाई एक और थी, कचरे बो दिया करते खेत में, ईखा में, ईख जब इतना इतना सा होता, घणा बड्डा ना होया, तो मैं कचरे बो दिया करते, भाई बो रखे थे भाई, बहुत मीठे कचरे। चाहे भाई दोपहरी का टाइम होता, न्यू देखते, उन माटी खोद के खड़ाऊ, माटी में दावे हम ते ठंडा पाम था वो, और बहुत बढ़िया होया पाता। काट के उसने, और काट के उड़ाई क्या है, तो दराती दरुती तो खूब कचरे खाया करते। आजकल जो कचरे न, वो कचरा आज ताई मैंने खाया नहीं है, जिसे जब खाया करते। कसूते मीठे, कसूते मीठे होया करते। मोल ल्याण की किसी चीज की जरूरत कम होया करती। और सारे विटामिन ले रखे, जब तो हम इब ताई चाल चूल रहे। बालक तो भाई पिज्जा बर्गर ये वो आजकल खान लग गए। मामा कह रहे से सारे इकट्ठे हो रहे, पिज्जा मंगा लो, बर्गर मंगा लो, न्यू मंगा लो। ना म्हारे इसे कोई लाड ना थे भाई, हम तो न्यू कहा बढ़िया से लाड ना थे, तो ये लाड ठीक से म्हारे थे। अर ईब सुन लो भैया, अक ईब जब गर्मी की छुट्टियां हो तो हम बूढ़े बुढ़िया की किसी कट्टे से क्यों करो। हाँ, पहले तो बहू कहेगी, "मम्मी, मैं बालकां ने ले जाऊंगी, मैं जाऊंगी, इनकी दो एक दिन रोटी राटी पो दियो, थोड़ा काम सा कर लियो, देख जाया वहाँ छुट्टियां में जाणू।" बात जायज सै उनकी भी, छुट्टियां में जाया जा सै। पर इब के मन ने पहले बाजी मार ली, जाए पाछो वा भी जाएगी। म्हारी दो जिम्मेवारी रहेगी, जा मुड़ रहेंगे तो बहू जाएगी, एक दो जा भी होंगी, दोनों एक जो भी सब है अपने घरां चली जाएंगे बालकां ने लेके। हम वो छोरे रह जाए, उनका पापा रह जाए, हम रह जाए, हम उनकी रोटी राटी पोणी, और तो भाई चलो काम कुम आली आ जा सै, रोटी पोण की सब्जी बनाने की भी घणी है बड़ी जिम्मेवारी वो है। एक जिम्मेवारी सी आ जाए, क्यों फ्री रहा हम तो इसे रांझी से हॉस्टल में रहे, बहू आए पाछा हमने के भी रखी के धरे, मैं फोन कर करके न्यू बूझ्या रा, ए फलाणी चीज कित सै, ए धकड़ी चीज कित सै। मन्ने ना छाण पाट्या रसोई में कित के धरया कित ना। फेर भाई के ना आ गया मेरा नंबर पहले, आ जाया कर, चाहे पहले आओ चाहे पाछे, म्हारा आ जा। भाभी कोई जा, भतीजे की बहू जा, न्यू कह दे, "बुआ आ जा, रोटी बना दी अपने भाई की, अपने भतीजे की, आड़ै आ जा।" आड़ै आ गए भाई, आड़ै भी वाए जिम्मेवारी। ये म्हारी छुट्टी छाटियां को और कोई वो कोन्या मनोरंजन, यो ए सै भाई की, भतीजे की अपनी रोटी पाणी खाणी और घर की चौकीदारी। उड़ै भी घर की चौकीदारी है, आड़ै भी घर की चौकीदारी। पाणी आवैगा, टूटी चला दिए, मोटर चला दिए जीजी। वो भाई तो चले जा ताश खेलण, कदे अपणे गाम में खेत में चले जा, आज खेत में जा रहा सै। अब मोटर चला दिए, काम आली आओ, वो काम करवा दे, मतलब चौकीदार फिट कती चौकीदार हो गए। भाई एक दिन ऐसा होया परसों, वो 12:30 बजे से आकर पोछे पाछे आली, बर्तन आली, मैं सोची, 12 बज रे सै, ले थोड़ी वार सो ली, लटका ले ली, मैं सो गई। साकळ बंद राखूं भीतर की, क्यों डर लागे शहर का काम। ना जबड़ मारी, मैं के जाणूं किसे नै कोई बड़ जा खामखा। मैं दोनों ओर की कुंडी लाकर सो गई। भाई, इसी कसूती नींद आ गई, वो पीटे किवाड़, मन्ने ना सुनी, घंटी बजाई, वो भी ना सुनी। उसने मेरी भाभी धोरै फोन करया, कहे, "आंटी, बुआ जी तो साकळ नहीं खोल रही।" फिर उनका फोन आया, क्यों धोरै, बेचारी धोरै मेरा फोन नहीं। उनका फोन आया, "बिमला, बाहर खड़ी सै मीरा, साकळ खोल दे।" फिर मैंने साकळ खोली। भाई ने बोला, "एक के मटर कोन्या आना है।" बोला, "खुली राख लिया करे, मीरा आवे इतने।" मैं बोली, "थारा के बिगड़ा भाई, कोई बड़ जा।" अर मेरा मारा घेसले ने का, "बता चाबी।" अर मैंने कहा, "भाई, मैं तो छोरी सूं, देखी न का आ रही सूं, मेरे धोरै तो रसोई का चांस ही मत, तुम कुछ ले जाओ।" अर वो फेर मारे न्यू करना, कि तजूरी की चाबी बता, अलमारी की चाबी बता। मन्ने थारी चाबी का बेरा नहीं। हाँ, तो हंसण लगे, बोला, "चाबी दे देंगे तेरे।" मैंने बोली, "जब चाबी मन्ने दे दी, तो भाई तुम आगे मन्ने कती नहीं बुलाओ।" न्यू कहोगे, "बिमला ने चाबी दे के म्हारा तो नाश करवा दिया, नहीं बुलावां कती। भाई अपनी चाबी ने धोरै रखो, मैं अपनी साकळ बंद कर लूंगी।" हादसा हो जा ना, देखे, चाबी दूं जब मरी, अर ना दूं तो पिट्टी, के बेरा कौन बड़ जा भाई, आजकल के बेरा पाटा सै, चोर चक्के निरे हांडे सै, तो मैं तो या जिम्मेवारी रहेगी, चौकीदारा करां सां अपना, साकळ बंद करके आड़ै पड़ी रहूं, उसके तो जाणा ना आणा ना। मैं ना जाती भाई, कितना अपना सही टाइम पास हो रहा सै। ये फिर जाएंगी, कल बहू का फोन आया, "मम्मी आ जाओ, फिर मैं भी जाएंगी।" उड़ै जाएंगी तो फिर उड़ै का चौकीदार आ जाएगा। ईब रह गए हम छुट्टियां के चौकीदार। और पहले देख क्यूकर हांड्या करते, याद तो आवैं सै, पर के करां भाई, हैं? इब ये बालक म्हारे के ढाल खेलते कूदते हो ना, तो ये चले जा स्विमिंग पूल में चले जा, मैं तो इनकी गैल चली जा, और बालकां में बालक होकर उड़ै मारूं खड़ी डाह कर तरूं खूब, थोड़ा बचपन याद आवे। वो बात तो कित सै, पर थोड़ा सा एहसास ले लिया कि हाँ भाई, नहाण लाग रे सां, बालक सां। तो भाई, यो अंतर सै, जब म्हारी पहले 74-75 में म्हारी छुट्टी हुया करती, तो यो करया करते, अर ईब हों सां जब हम चौकीदारा करां सां अर अपनी जिम्मेवारी करां सां, यो म्हारा काम रह गया है। तो तमने किसी लगी मेरी लाइफ जर्नी छुट्टियां की, बताइयो। राम राम सबने।